जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी बस 12:30 बज गे हवय अउ मैं एती बर बनात हवं अपन बर लाल भाजी। पहले तो अंडा ला के रख दिए हे, अंडा बनाए के सोचत रहिसे तो मैं बाड़ी में गेंव तो मोला लाल भाजी के लालच लगिस, तो मैं लाल भाजी बनात हवं अभी। अम्मा एती बर्तन ला नहका दिए, नाश्ता पानी वाले अउ खाना बनाए से खा। अउ अम्मा एती खाना खात हवय, मैं नाश्ता पानी करे हवं, नहीं खा रहिस ना, तो जल्दी खात हवय। का सब्जी खात हवय? पालक भाजी अउ आलू। पालक भाजी अउ आलू। खात हवय। अब थोड़ा से मोरो लगही, त फिर महू खाहूँ। बाबू सो गे हवय झूला म, ओला सुला दिए हन। नमक वमक सब डला गे, बस 10-5 मिनट अउ लगही, ओकर बाद फिर मोर भाजी बन जाही, फिर मैं खाहूँ। आलू अउ लाल भाजी, बिना आलू के मोर कोई सब्जी नहीं बने। ढक्कन नहीं खुला मेरा। ऐसे तो बिहनिया बता रहे हैं, बहुत सब बताइस हे कि अम्मा खाना बना ले हे कहिके, अउ अपन बर बनात हे लाल भाजी अउ आलू। त अतका बार वीडियो में देखत हो, हमन जइसने रथन अउ खाथन तइसने देखाथन बेटी बेटा हो। त 3.5 महीना हो गे मोर नाती ल होय, अउ एतका तोरा जोखा से रखे हन, तेला तुहू मन देखत हो, एह सेखी बड़ई वाले बात नो हे। त मैं ह कहेंव मुनगा माड़े हे फ्रिज म, अउ अंडा ला देवा, बादर बिहनिया बरसा हो गे रिहिस हे, त दार हे, ननकी छोटे वाले बरी हे, चिंगरी हे, त मोर बहू ह लाल भाजी खाए के शौक करे हे। त एला चिंगरी बरी रांध ले कहत हंव, त लाल भाजी रांधत हे, अउ लाल भाजी रांध ले कहिबे तेन दिन अंडा रांधथे, तिंवरा दार रांध कथंव तेन दिन उरीद दार रांधही, अउ उरीद दार रांध कथंव तेन दिन राहेर दार रांधही। अब धीरे धीरे एक टाइम के ला बनाथे, ओतका बेर अपन ला सब्जी बस ला बनाथे। त हमन जेन ला मत कर कथन, तेन ला एहा करथे, त एहा गारी नहीं खाही, त कोन खाही? बाकी हमन गारी उरी नहीं देवन, जेन तोर मन तेन हमर बर बना, अइसे कथन, है ना भाई? एती बर मैं कुंदरू टोर के लाए हंव बारी। अभी फ्रिज में अउ कुंदरू हे, मोर बड़े डेढ़ सास दे हे, एला गिस लाल भाजी बर त देखिस त एला टोर के लाए हे। पहली टोरा ना त आधा किलो कस निकल जाए, एक साग हमर हो जावे। अउ अब सब नार मन ला निकाल दे रहिसे, साफ सफाई करिस त, तब थोड़ा थोड़ा नार या होथे ना, त ओमा के निकल जाथे। एती बर सब कपड़ा मन सुखाथे। बाबू के सबसे ज्यादा कपड़ा रहिथे, ओकरे सबले ज्यादा दिखत होही। अउ फिर अम्मा के एक ठो साड़ी, मोर एक ठो सूट हे, अउ वहाँ तो हमर मामा अउ पापा के हेवय, है ना। मैं अपन भाजी ला देख लव, खोखा देथव, नहीं तो फिर चटक के ओही में फिर बन जाही। तो चलो फिर बन गई, ओकर बाद फिर मैं आप लोग से मिलता हूँ। एती बर मैं ह चना भिंगोत हंव थोड़ा से दे। शाम कन बर, शाम कन कुंदरू चना भुंजिया अउ दाल अउ मोर बर करेला के भुंजिया बनही बर। तो एती बर दे भिगा दियो, पानी डाल दियो थोड़ा से हे। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं आए रहे हूँ खाना खाए बर शोरूम से। तुहर मामी, एक मिनट रुका संगवारी हो, बाबू ह फोन लगात हे। अउ मैं ह चॉकलेट खात रहे संगवारी हो, बाबू ह मोला बलात हे, तो मैं ह आत हूँ 2 मिनट में। अउ एती बर का कहे हो, का ऑर्डर फरमाए हो जी? मैगी। मैगी बना दे दाई कहिके मैं ह ला कहे हाँ। तो ले दे के बनावत हे। महू कुछ डिमांड करे हंव भाई, तो लेकिन ये मोर डिमांड ला पूरा नहीं करे से मैं एकर डिमांड ला करत हूँ। सालगिरह आवत हे, गिरह नहीं, गिरहा दशा। बाई मन बर लेनई देनी वाला गिरहा। वाह। इंसान ला खुश होना चाहिए, मैं अपन बीवी बर कुछ ले तो कहिके। तहाले हम नहीं रहन खुश। हाँ, तब फिर हम तो दुखी रहिथन। हाँ। हमन पता है 11 दिसंबर के संगवारी हो हमार शादी हो गई समय, मैरिज एनिवर्सरी हरे 11 दिसंबर के। है ना? कै साल हो जाही? 5 साल कंप्लीट होही, छठवां साल स्टार्ट होही। देखते देखत संगवारी हो, कब जल्दी 5 साल खुशहाली के बीत गे, अउ बाबू के आए म तो फेर अउ चार चांद लग गे, हू हर मनाही हमर साथ अपन दाई ददा के शादी के गिरहा। गिरहा, गिरहा का? चलो ठीक संगवारी हो, बाबू बलात हे तो मैं आ जाता हूँ 2 मिनट। त संगवारी हो, आगे बाबू बलाए रहिस दुकान में ना, अउ बड़ा दइस हवय, बड़ा लाए बर गे रहे। मस्त गरमे गरम संगवारी हो बड़ा। तुमन खा। हमर मामी बनावत होती मैगी, ओहू ल खाहूँ। मैं एक ठी बस खाहूँ, है ना? तुहर मामी खाए नहीं। अम्मा ला दे हव मेरा, अउ दाई मन हवय, सब ला बांटे हव। मैं खात हव। खात हे बड़ा, मैं खा नहीं सकंव, काहे के दाल ठंडा होथे ना, अउ ऐसे बड़ी बना रहिथे ना, ते मैं अकेले खा लेथंव बड़ी ला, ओह नहीं रहे, काबर के सुखा रहिथे, फिर तलाय भुंजा रहिथे, तो ओला खा सकत हन। अउ लेकिन ऐसे बड़ा उड़ा नहीं खा सकते, ज़्यादा दाल ठंडा रहिथे, खा ले। तो इधर मैगी बनाए के तैयारी करत हूँ, तैयारी शुरू हो गई। प्याज, मिर्ची, टमाटर, ओती धनिया पत्ती, ओती मैगी, कैसे मैगी दादा, मसाला मैगी है तो। तो चलो फिर बनाथन। हमारी ओती बर मैं मैगी ला डाल दिए हूँ। तो पानी डाल दिए हूँ थोड़ा से, अउ फिर पक जाए। कौन कौन ला मैगी पसंद है, कमेंट करके बताहा। तो हम मामा ला इसने रसा वाले पसंद है, गिल्ला वाले, अउ हमला जैसना भी रहे, सूखा वाले भी पसंद है अउ गीला वाले भी पसंद है। सब तरीका से खा लेथन, अंडा मैगी भी खा लेथन, फल्ली दाना डाल के भी खा लेथन, लेकिन तोहर मामा ला इसना रसा वाले चाहिए, थोड़ा से रसा डाल लेथे ना, तो वो खाथे ज़्यादा अच्छा। हमन सब ला खा लेथन, सूखा वाले लोग पसंद नहीं करे। पकन देथन एला थोड़ा से, अउ ढक के सब कचरा म जेतका बनावे रही तेतका एला बर्तन अलग फदकथे अउ कचरा मन अलग होथे। मैगी बन गे हेवय। एला प्लेट म रिता के मैं तोहर मामा ल दे देथंव, एहू खाए बर बैठे।